राजधानी के डंगनिया रोहिणीपुरम के कृष्ण सखा सोसाइटी म होवत हे भागवत कथा के आयोजन। आचार्य अनिकेत कृष्ण शास्त्री ला सुने बर आवत हें श्रद्धालु। रोहिणीपुरम डंगनिया में कृष्ण सखा सोसाइटी डहार ले श्रीमद् भागवत कथा के आयोजन 22 सितंबर से शुरू करे गे हे। ये आयोजन 29 सितंबर तक चलही। इस संबंध में गौतम परिवार डहार ले बताए गिस कि कथा व्यास श्री अनिकेत कृष्ण शास्त्री जी बृज बिहारी सरकार जबलपुर के डहार ले ये भागवत कथा के आयोजन करे गे हे। एमे गोरक्षा में लापरवाही बरते के खिलाफ लोगन मन ला जागरूक करना, पवित्र सनातन धर्म के रक्षा करना, तिरुपति बालाजी समेत सिद्ध तीर्थ स्थान में प्रसाद में शुचिता और शुद्धता बरतना, संगे संग दिव्य दरबार के बारे में भी जानकारी और चर्चा करे जात हे। उनकर कहना रहिसे कि भागवत कथा के श्रवण लाभ लेकर के जो भी व्यक्ति एमे शामिल होना चाहे, वो ह सादर आमंत्रित हवय। गौ माता को हम सब सनातनी अपनी माँ मानते हैं। हिंदू होने का सबसे पहला धर्म मानते हैं कि गौ माता में जिसकी आस्था हो, मस्तक पर जो तिलक लगाता हो, वही हिंदू सनातनी माना जाता है हमारे धर्म के अनुसार। इसीलिए हम चाहते हैं कि जो गाय की आज दुर्दशा भारत देश में हो गई है, जो लाखों की तादाद में रोज गाय काटी जा रही है, वो गौ माता सुरक्षित हो, वो गाय माता राष्ट्र माता बने, यही सरकार से हमारी मांग है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।